आज मैं खरोरा के नज़दीक एक पचरी गांव है, वहाँ पहुँचे हूँ। पचरी गांव में नलवा एक फैक्ट्री है, माइनिंग कंपनी, वो खुलने वाला है, ओकर लोगन मन विरोध करत हे। यहाँ के लोगन मन बोलिस कि भैया, हमर विरोध ला आप मन दिखाओ, तो हमन लोगन मन से बातचीत करबोन। और लोगन मन कैसे विरोध करत हे, लोगन मन काबर चाहत हे कि यहाँ जो माइनिंग है वो नहीं होना चाहिए, लोगन मन से बातचीत करथन, वो समझथन। भैया, का नाम गा? मिथुन घृतलहरे। का कंपनी खुलने वाला तुम्हारे गाँव में? अब सुने हन भैया कि नौला प्लांट के ओकर खदान खुलही का, कंपनी नहीं खुलय, खदान खुलही कहाथे। माइनिंग होही कहाथे। माइनिंग। हाँ। त ये भाई, ये तो पूरा, ये तो 100 परसेंट पूरा गांव वाला आसपास के 10 किलोमीटर, मतलब, एमे पूरा बर्बादे हो जाही। वाटर लेवल गिरही, हैं? जिहाँ जिहाँ वो माइनिंग हवय, वहाँ वहाँ परिस्थिति आज देख ले, हैं? का हे? पानी पिए बर आदमी मन पूरा तड़फड़ तैया एती ओती, हैं? कहाँ कहाँ टैंकर में पानी मंगावत हे। अभी गांव मन का चाहत हे? गांव वाला के, गांव के 99 का पूरा 100 परसेंट आदमी ये चाहत हे कि यहाँ माइनिंग कंपनी आने नहीं चाहिए।